अस्सलाम वालेकुम व्यूवर्स, कैसे हैं आप लोग। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे और मेरी दुआ है कि आप लोग जहां रहें हमेशा खुश रहें, सदा हंसते मुस्कुराते रहें। हमेशा की तरह मेरी छोटी सी रिक्वेस्ट है आप लोगों से कि अगर अभी तक आप लोगों ने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कर दें। वीडियो अच्छी लगे तो उसको लाइक कर दिया करें, दोस्तों के साथ शेयर कर दिया करें। आज मैं बहुत खुश हूँ क्योंकि हमें तुर्की का पहला टीआरसी मिल गया है। तो आज की वीडियो भी टीआरसी के ऊपर है। आप लोगों में से बहुत सारे दोस्तों के कमेंट्स में मैसेजेस आ रहे थे, व्हाट्सएप पे मैसेजेस आ रहे थे कि हमें टीआरसी के बारे में बताएं, और मैं इस इंतज़ार में था कि हमारा टीआरसी का प्रोसेस मुकम्मल हो जाए तो तब ही आप लोगों के साथ ये मालूमात शेयर करूं। आप लोग जानते हैं कि मैं हमेशा वही मालूमात आप लोगों से शेयर करता हूं जिसका मुझे पता होता है या जिस प्रोसेस से मैं गुजरा होता हूं। तो हमारा टीआरसी बन चुका है, तो मैंने सोचा आप लोगों को मैं बता दूं। तो आज की वीडियो मैं आप लोगों को 3 स्टेप्स में बताऊंगा कि टीआरसी कैसे अप्लाई करना है, टीआरसी के लिए डॉक्यूमेंट्स कौन से चाहिए होते हैं और उस पर अखराजात कितने आते हैं। तो शुरू कर लेते हैं हम डॉक्यूमेंट से। तो टीआरसी के लिए आपके जो डॉक्यूमेंट्स चाहिए, आपको सबसे पहले तो आपका पासपोर्ट, उसके बाद आपको यहाँ पे घर किराए पे लेना पड़ता है जिसका आपने करवाना है रेंट एग्रीमेंट। उसके बाद आपको चाहिए 4 अदद पासपोर्ट साइज़ तस्वीरें। आपने यहाँ पे बनवाना है टैक्स नंबर। उसके बाद आपने आप करवानी है 1 साल की हेल्थ इंश्योरेंस। ये सारी चीज़ें आप जब कंप्लीट कर लेंगे तो उसके बाद आपने स्टार्ट करना है अपना टीआरसी का प्रोसीजर कैसे स्टार्ट करना है इस पे अभी बात करते हैं। अब चलते हैं इसके प्रोसीजर के ऊपर। तो सबसे पहले आपने क्या करना है, आपने अपने पासपोर्ट को टर्किश में ट्रांसलेशन करवानी है, ठीक है। उसके बाद जो घर आपने लेना है वो 1 साल के लिए लेना है, और 1 साल का आपने रेंट एग्रीमेंट करवाना है नोटर के ऑफिस में जाके, ठीक है। उसके लिए करना ये होगा कि आप जब नोटरी के लिए जाएंगे तो मालिक मकान आपके साथ जाएगा, और जो घर आपने रेंट पे लिया है उसके ओरिजिनल पेपर वो अपने साथ लेके जाएगा। तो यहाँ पे आपने ये करना है कि अपने पासपोर्ट की ट्रांसलेशन करा लेंगे। नोटर के ऑफिस में जब जाएंगे वहाँ आपने अपने डॉक्यूमेंट्स की जो रेंट एग्रीमेंट है उनकी नोटरी करवानी है, और जो पासपोर्ट की ट्रांसलेशन आपने करवानी है उसको भी वहाँ से आपने स्टैम्प करवाना है। ये चीज़ें करने के बाद फिर आपने क्या करना है कि आपने यहाँ का तुर्की का टैक्स नंबर लेना है। ये ऑनलाइन टैक्स नंबर लेने के बाद आपने 1 साल की हेल्थ इंश्योरेंस करानी है, ठीक है। हेल्थ इंश्योरेंस जब आप अपनी बनवा लेंगे तो उसके बाद आपने क्या करना है, आपने ई इकामत की वेबसाइट के ऊपर जाके अपना ऑनलाइन फॉर्म फिल करना है। वेबसाइट का लिंक मैं नीचे डिस्क्रिप्शन में दे दूँगा, वो आपको वहाँ से मिल जाएगा। ऑनलाइन फॉर्म जब आप फिल कर रहे होंगे तो उसमें आपके पासपोर्ट की मुकम्मल डिटेल जाएगी, आपकी इंश्योरेंस की डिटेल जाएगी, आपके टैक्स नंबर की डिटेल जाएगी। उसके अलावा उसको आप जब कंप्लीट करेंगे तो उसमें एक तो आपने अपना तुर्की की जो सिम ली हुई होगी उसका नंबर देना है और अपना ईमेल आईडी देना है, क्योंकि जब आप ऑनलाइन फॉर्म कंप्लीट कर लेते हैं तो गवर्नमेंट की तरफ से आपको उसी वेबसाइट पे या उसी फ़ोन नंबर पे मैसेज आता है कि आपने अपनी टीआरसी की फ़ाइल कब और किस दिन और किस तारीख़ को जमा करानी है। तो ऑनलाइन फॉर्म जब आप मुकम्मल कर लेंगे तो इसके कुछ दिनों के बाद आपको ईमेल पे या आपके एसएमएस पे आपको मैसेज आ जाएगा जब आपने फ़ाइल जमा करानी है, और उसमें तकरीबन 6-7 दिन का टाइम दिया होता है। इस दौरान आपने क्या करना है, आपने अपनी फ़ाइल मुकम्मल कर लेनी है, जिसमें आपने जो ऑनलाइन फॉर्म फिल किया है उसका प्रिंट ले लेंगे। आप अपने जो हेल्थ इंश्योरेंस कराई है उसका पेपर हो जाएगा, आपका टैक्स नंबर का पेपर हो जाएगा, आपने जो घर रेंट पे लिया था उसकी फ़ोटोकॉपी आप उसमें लगा देंगे, जो आपने पासपोर्ट ट्रांसलेशन करवाया था वो उसमें अपनी फ़ाइल में लगा देंगे, साथ आप अपनी तस्वीरें लगा देंगे फ़ाइल में। अब क्या होगा, जो डेट और जो टाइम आपको मिला है उस डेट और उस टाइम पे आपने गोश इदारे जाना है, वहाँ आपने अपनी फ़ाइल जमा करानी है। तो अब होगा क्या कि जब आप मुकर्ररा तारीख़ और मुकर्ररा वक्त पे फ़ाइल जमा कराने के लिए जाएंगे तो जब आप सबसे पहले काउंटर पे जाएंगे तो वहाँ पे आपको एक टोकन नंबर इशू होता है। वो उस टोकन नंबर की वो जो है वो आपके पासपोर्ट पे भी लगा देते हैं वही टोकन नंबर, और आपकी फ़ाइल पे भी आप तस्वीर में देख भी सकते हैं। इसके बाद वो आपसे एक पेपर देंगे आपको, उस पे आपने डेट डालनी होगी, उस पे आपने अपना कॉन्टैक्ट नंबर वही जो आपने ऑनलाइन फॉर्म में डाला था वो फ़ोन नंबर लिखना होगा और अपने साइन करने होंगे। उसके बाद आप चले जाएंगे फ़ीस जमा कराने के लिए काउंटर पे, जो गवर्नमेंट की सरकारी टैक्स फ़ीस होती है वो जब आप फ़ीस जमा करा लेंगे तो उसकी रसीद भी आपकी फ़ाइल के साथ लग जाएगी। तो फिर आप अपनी बारी का इंतज़ार करेंगे, वो आपके नाम से आपको पुकारेंगे या उस नंबर से पुकारेंगे जो टोकन नंबर आपको इशू हुआ था। जब आप फ़ाइल जमा कराने जाते हैं तो वो उसी वक्त आपकी फ़ाइल को अच्छी तरह चेक करते हैं।
اگر کوئی ڈاکومنٹ ان کو مزید چاہیے ہوتا ہے تو وہ بتا دیتے ہیں کہ وہ بھی آپ ساتھ جمع کرا دیں، اور وہ ڈاکومنٹ اگر کوئی اضافی ڈاکومنٹ مانگتے ہیں تو اس کے لیے وہ تقریباً 1 مہینے کا ٹائم دیتے ہیں کہ اس عرصے کے دوران آپ نے وہ جمع کرانا ہے۔ تو فائل وہاں جب آپ کی جمع ہو جائے گی تو وہ بتا دیتے ہیں کہ جی آپ کو 2 سے 3 ہفتے میں میسج آ جائے گا کہ آپ کا کارڈ جو ہے نا وہ اب آ جاتے ہیں اخراجات کے اوپر۔ اخراجات آپ کے ٹی آر سی کے شروع ہو جاتے ہیں جس دن آپ نے اپنے پاسپورٹ کی ٹرانسلیشن کرانی ہے۔ ٹرانسلیٹر جو ہے نا وہ اتھینٹک ہوتے ہیں گورنمنٹ کی طرف سے، اور اکثر یہ نوٹر کے آفس کے پاس ہی ہوتے ہیں۔ تو جب آپ اس سے اپنے ڈاکومنٹس کی ٹرانسلیشن کروائیں گے تو وہ ڈاکومنٹس کی ٹرانسلیشن کا فی ڈاکومنٹ 100 سے 150 روپیہ چارج کرتے ہیں۔ آپ نوٹر کے دفتر جاتے ہیں، جو رینٹ ایگریمنٹ کرنا ہے آپ نے وہاں سے نوٹر کے آفس سے، تو اس پہ 500-550 روپے نوٹر کے آفس کے چارجز ہوتے ہیں، جس میں وہ رینٹ ایگریمنٹ بنا کے دیتا ہے اور آپ کا جو پاسپورٹ ٹرانسلیشن ہوا ہوتا ہے اس کو سٹیمپ کر کے دیتا ہے۔ یہاں پہ یہ ہوگا کہ جب آپ نوٹر کے آفس میں رینٹ ایگریمنٹ سائن کرتے ہیں تو وہاں بھی آپ کو ٹرانسلیٹر ہائر کرنا پڑتا ہے، جو آ کے آپ کو وہ رینٹ ایگریمنٹ پڑھ کے سناتا ہے، وہ بھی اپنی 100 سے 200 لیرہ فیس چارج کرتا ہے۔ یہ تو ہو گئے نوٹری کے اور ٹرانسلیشن کے چارجز۔ اس کے بعد آپ نے اپنی ہیلتھ انشورنس کروانی ہے، تو ہیلتھ انشورنس ایج کے حساب سے ویری کرتی ہے، یہ 100 سے 200 لیرہ تک بن جاتی ہے۔ اس کے بعد آپ نے کرانا ہے ٹیکس نمبر، جو آن لائن لیا جاتا ہے، اور آن لائن فارم فل کرنا ہے۔ اگر تو یہ فارم آپ خود فل کر سکتے ہیں تو ٹھیک ہے، ادروائز آن لائن فارم فل کرنا اور ٹیکس نمبر لینا، یہ اس کے لیے آپ کو کسی کی سروسز ہائر کرنا پڑیں گی، وہ اپنی جو ہے نا سروس کے چارجز لیتے ہیں۔ وہ اگر آپ خود نہیں کر سکتے تو آپ کو جس سے بھی آپ سروسز ہائر کر رہے ہیں، میں آپ کو مشورہ دوں گا کہ آپ اس سے پہلے طے کر لیں۔ ہم نے چونکہ خود کیا تھا اس لیے ہمیں نہیں پتہ وہ کتنا چارج کرتے ہیں۔ اس کے بعد آپ نے جب اپنی فائل جمع کرانی ہے تو جو گورنمنٹ کی ٹیکس کی فیس ہے وہ ویسے تو جب آپ اپنا آن لائن فارم فل کرتے ہیں اس پہ لکھی ہوئی ہوتی ہے، اور یہ ہماری تھی 733 یا 735 لیرہ۔ تو اس طرح 735 لیرہ یہ تقریباً 500 لیرہ نوٹر کے آفس میں، اور 300-350 لیرہ جو ہے نا آپ کا ٹرانسلیشن میں لگ جاتا ہے، اور 200 اگر آپ رکھتے ہیں اپنے انشورنس کی فیس۔ تو یہ تو وہ چارجز ہیں کہ، اور یہ وہ پروسیس ہیں کہ اس کے بغیر آپ کا ٹی آر سی نہیں بنتا، کیونکہ رینٹ ایگریمنٹ مسٹ ہے کہ 1 سال کا ہو، انشورنس اس کے لیے مسٹ ہے، پاسپورٹ کی ٹرانسلیشن اس کے لیے مسٹ ہے۔ تو یہ تو وہ اخراجات ہیں جو ہر حال میں آپ نے ادا کرنے ہیں ٹی آر سی کے لیے۔ ٹوٹل جو اخراجات ہیں یہ ایک سنگل پرسن کی ٹی آر سی پہ ہیں کہ اگر آن لائن فارم خود فل کرنا ہے، ٹیکس نمبر خود بنانا ہے، تو تقریباً 1700-1750 ٹرکش لیرہ آ جاتا ہے، اور اگر آپ یہ سروسز دے کے یہ فارم فل کرواتے ہیں تو اس کے چارجز اس میں شامل ہو جائیں گے۔ ہاں، یہ سنگل پرسن کے ایکسپینس ہیں۔ اگر آپ فیملی کا ٹی آر سی اپلائی کرتے ہیں تو پھر پر پرسن یہ چارجز کم ہو جائیں گے، کیونکہ فیملی ٹی آر سی کے لیے رینٹ ایگریمنٹ جو ہے نا وہ ایک ہی ہوتا ہے جو سب کے ساتھ لگتا ہے، تو وہ ایوریج جو ہے نا پر پرسن اس سے تھوڑا کم ہو جائے گی۔ تو یہ تھے ڈاکومنٹس، میں نے آپ کو بتا دیے، طریقہ کار میں نے آپ کو بتا دیا ہے، اخراجات میں نے آپ کو بتا دیے ہیں، اور یہ وہ سارے اخراجات ہیں جو ہم نے پے کیے ہیں، ہم نے خود بنوایا ہے، تو یہ معلومات میں نے کہا آپ لوگوں سے شیئر کر دوں۔ اور اس کے علاوہ آپ کسی چیز کے بارے میں جاننا چاہتے ہیں تو آپ کمنٹس کر دیجئے گا، یا آپ واٹس ایپ پہ میسج کر دیجئے گا، تو میں انشاءاللہ آپ کو بتا دوں گا۔ اور کمنٹس میں ضرور بتائیے گا کہ یہ ویڈیو آپ کو کیسی لگی، تو دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اگلی ویڈیو تک کے لیے اللہ حافظ۔ پاکستان زندہ باد، ٹرکی زندہ باد۔